श्री राधे। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय हो। अब मानस के प्रेमी श्रोता समाज, आप हम वो स्वर्णिम पल ला केवल अउ केवल अनुभव करे बर जात हन। वो पल, वो क्षण कइसन रहिस होही, जब भगवान राम ये भुइयां म आइस होही। रामचरित मानस में एक जगह बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखथे कि एक बार भूपति मन माही, भयहु ग्लानि मोरे सुत नाही। विचार करके देखन, अचानक कोनो आदमी ल कइसे सुरता आइस के मोर तो लइकाच नइ हे। सीधा सीधा बात हे, राजा दशरथ तीनों रानी सहित अयोध्या में बहुत सुंदर राजपाट करत हे, अउ जतेक माध्यम से राजनीतिक, सामाजिक जोन जोन काम संचालित होना हे, सब बहुत सुंदर संचालित होथे। आज इसे कइसे ध्यान आ गे कि एक बार भूपति मन माही, भयहु ग्लानि मोरे सुत नाही। आज कइसे सुरता आइस के मोर घर में कोनो लइका नइ हे, मोर बाद ये अयोध्या के राजपाट संभालने वाला कोनो वंश नइ हे। त एक संत जी महाराज कहिथे, राजा दशरथ ला अइसे ध्यान नइ आए हे। त कइसे ध्यान आए हे? जइसे आप सब जानत हो पूर्व कथा ला, मनु शतरूपा एक समय में तपस्या करथे, राजपाट ला त्याग करके अपन बेटा बहू मन ला राजपाट ला सौंप करके जंगल में जाथे, जंगल में जा करके तपस्या करथे। तपस्या के फलस्वरूप का होथे? भगवान स्वयं आथे अउ कथे, मांगो। ये बहुत, जतेक महतारी मन बइठे, विशेष ध्यान दो। ये जेन बात अभी मैं आप ला बोले बर जात हूँ, बहुत ही महत्वपूर्ण बात हे। अउ ये हर व्यक्ति ले बात के ज्ञान होना चाहिए। भगवान आगे साक्षात, अब एकरा मनु शतरूपा हावे, तपस्या करत हे, मांस वांस मन गल गे, हाड़ा हाड़ा बांचे, तइसने भगवान आइस। पूछिस कि हे मनु, हे शतरूपा, तुम्हर तपस्या से मैं बहुत प्रसन्न हूं, मांग, काला मांगबे किहिस। अब वो घटनाक्रम ला हम अभी लान के देखथन। अभी जतेक झन एकर बइठे हो, कथा सुनत हो, इही करा भगवान राम प्रगट हो गे। अउ किहिस के बागबाहरा वाले मन हर साल बढ़िया से आयोजन करथो जी, बढ़िया तुलसी जयंती मनाथो। हाँ, त कइसे? त ए दारी जतका झन इहां उपस्थित हो ना, काय काय मांगहू, मांग लो, अइसे कही ना कहूं भगवान ह। त हमन अतका बड़ के लिस्ट बना के देबो, एक ठा BMW हो जतिस, एक ठा बंगला हो जतिस। अब भविष्य में बागबाहरा विधायक बर घलो सोच सकत हे, अइसे के लिस्ट ल देबो। माने हमर मांगे के तरीका का हे? तुलना एखर सेती जरूरी हे दाई, मांगत काखर करा हस? अउ काला मांगत हस, अउ कतका बेरा मांगत हस, ये तीनों चीज बहुत जरूरी हे। अब देखो कइसे मनु शतरूपा ल किहिस, मांग किहिस, कतका बेरा मांगत तेला देखो पहिली। मनु शतरूपा मैं पहिली केहे हंव, राजपाट ला छोड़ दे हे, माने ओला राजपाट के कोनो लालच नइ हे, तब वो जंगल में आके तपस्या करे हे। अब भगवान कहा त मांग, तब विचार करो का वो कही कि मोला दिहां के राजा बना दे, दुहां के रानी बना दे, कही का? नइ कहे। अब छोड़ के आहे, ओला काला मांगही। अउ अगर मांगना रहतिस त जंगल नइ आतिस। यहू बात हे। जेला कुर्सी ज्यादा प्यारा रथे ना, जइसे कोनो बड़े आगे आघू ले, त मुड़ी ल गड़िया देथे। अउ देखबे तहान उठे ल लागही। बड़े आत हे ना भाई, तोर ले बड़े आत हे, अउ कुर्सी नइ देना हे, कुर्सी ज्यादा प्यारा हे, मुड़ी ल गड़िया दे रहा। या नइ देखत रहे, कइसे कइसे बात। त जे आदमी वो कुर्सी राजपाट ला छोड़ के आए, ते फेर थोड़े मांगही, नइ मांगे। माने समय कइसे तेला देखो, तपस्या साधना में इतना लीन हे, वो दुनियादारी से कोई मतलब नहीं, केवल भक्ति ही चाहिए, माने भगवाने चाहिए। मांगत काखर करा हस? मांगत काखर हस? एक घांव सैलून में हमर गुरुजी बताइस, वो सैलून में बइठे रहंव कथे, दाढ़ी बनात हे, अउ ओतके बेरा एक झन मंगइया आ गे। राम राम बाबा, अइसे कहा। त वो सैलून वाला हमर गुरुजी ल किहिस, ये हा एखर बूता च गा, ये जब देख तब ये, माने रोज आथे एक घांव, 12 बजे आही, नहीं 3 बजे आही, नहीं 6 बजे आही, फेर आथे हा, माने दिन में एक घांव आइच जथे। अच्छा, अइसे रोज आथे, मतलब 365 दिन आथे। त हमर गुरुजी पूछिस ओला, त ये रोज आथे तेला के पइसा देथस? त एको दिन 1 रुपया देथंव, एको दिन 2 रुपया देथंव। काय किहिस बा? एको दिन 1 रुपया देथंव, एको दिन 2 रुपया देथंव। ठीक हे, 1 रुपया देथस, 2 रुपया देथस। त सैलून वाला किहिस, एला कई प्रकार से गारी दे हों, त काबर आथस मांगे ल अइसे? त ले नइ चेतत हे। त एखर बर कहीं उपाय बता किहिस हमर गुरुजी ला। त हमर गुरुजी ओला चेताइस, देख बाबू, ये 365 दिन आत होही, 1 रुपया के हिसाब लगा, 365 रुपया होही। चल, एको दिन 2 रुपया देहस, 400 रुपया होही, 450, 500 रुपया होही, मान ले जाए, एक साल के 500 रुपया होही। ते त कतको ल कमात हस। 500 रुपया ते ओला देथस अउ ते दानी बनत हस। अब विचार करो, माने एक दिन में 1 रुपया दे के बाद ते दानी बनथस। अच्छा, 1 रुपया ले के बाद वो भिखारी बनथे। माने भगवान कइसे संजोग बनाए हे? ते 1 रुपया दे के ते दानी बन गे, अउ इही 1 रुपया झोंक के वो भिखारी हो गे। मांगत काखर करा हस? त मांग अइसे आदमी करा जेखर करा अखिल विश्व हो, अखिल ब्रह्मांड जेखर नियंत्रण हो, तेला मांग। आज मांगत कोन ल हे देख, मांगना कोन ल हे तेला संकेत करत हे, मांगो ओखर करा जेखर सहारा हमन चलत हन। त आज मनु शतरूपा मांगत भगवान के सामने हे, मांगना हे भगवान करा मांगो। अच्छा, मांगना काला हे? कतका बेर मांगना हे होगे, कइसे मांगना हे वो भी होगे, मांगबे काला तेला सोचो। आप सब एला अन्यथा मत लो। आप सब मंदिर जाथो, अइसे एक ठो नारियल धर के जाथो, "हे अम्बे माँ, हे दुर्गा मैया, हमर नारियल ला, भेंट ला स्वीकार करबे, अउ हमर गुड़िया बर बने सही एको झन लड़का वड़का रिश्ता विश्ता भेज देते, त ये साल ओकर बिहाव हो जातिस।" बेटा हे त, "ये दारी हमर गुड्डू के बरात जातेन कि भगवान अपन," माने ये 11 रुपया धन 15 रुपया के नारियल में तोर बेटी बर बने सही लड़का घलो दे दिही भगवान, हाँ, अउ तोर बेटा बर बने सही बहू घलो दे दे। वाह रे मांगने वाला कथा। अब विचार करो ना भाई, मांगत काला हन। अच्छा, ओतका होगे तब एको झन नाती वाती आ जातिस, तेकन खेला लेतेंव, तहन शांत होत रहतेंव, अइसे कभी कथन नहीं कहा। माने वास्तविकता का हे? भगवान कर जाथन, भगवान कोन हे? ऑफिस खोल के बइठे हे? नहीं, कलेक्टर हे, का कथों गा, ते जाबे, अउ हमर ओते, वो बोरिंग ह नी चलत हे गा, ओला थोकनी टेढ़े ल जादा लागथे, कन बोर खनवा दे, त वो खनवाही। धन राजमिस्त्री, हमर घर ह नी बनत हे, भगवान बना, काली ला के ईंटा ल जोड़ दिही। भाई, मांगत काखर करा हस? अउ काला मांगत हस? तोर सामने परमात्मा खड़े, मांगना हे काला मांगो। रामचरित मानस निवेदन करथे, मनु शतरूपा विचार करके बइठे, मांगना काला हे। अइसे तो महाराज कहीं नहीं चाहिए। अरे तोर कृपा होगे, तोर दर्शन होगे। काबर बड़े बड़े संत ऋषि मुनि ज्ञानी तपस्या करत करत मर गे, तोर दर्शन नहीं होइस। हम तो ओतेक सौभाग्यशाली, ते हमर सामने साक्षात खड़े हस, मांग कहत हस। काला मांगो? नहीं लागे कहीं मांगे ल ददा, तोर दर्शन होगे, हमर जीवन सफल होगे कि। भगवान कहे, अइसे बात नहीं बने भाई, ताली दुनों हाथ से बाजथे। अब दान दे रथे, नहीं बोलबे तो नाराज हो जाथे। एक ठो बहुत बड़े रामायण वाला मन संग घटनाक्रम आए दिन होथे। वो इनकामा रुपया दे गिस, अब होरहस ओखरे नाम ला नहीं बोल पाएंव, वो तीन घाव मंच में आगे, मोला देखही त बोलही कि, अब वो चिट्ठी कति करता मेरी पता च नहीं चलिस महतारी, अउ नहीं बोल पाएंव, अंतिम चौथा मांग फेर 10 रुपया दिस, अउ पहली 51, अभी 10 जोड़ के 61 रुपया बोल किहिस। बड़ा कष्ट हे। माने अभी मांगत भगवान करा हस, काला मांगना हे तेला बता दे रहेंव। मनु शतरूपा कहे कि हे भगवान, ते हमर तपस्या से यदि प्रसन्न हस, अउ कहीं देना छे, त एके ठन वरदान दे। का? त ते हमर घर बेटा बन के आ जा। माने भगवाने ल बला ली। अब देखो, विचार में जेन पहली दृष्टि के बात कर रहे हों, अब विचार में आओ वो चीज ला। मांगत भगवान ल हस, काला मांगत हस? दुनिया भर के चीज ला हम मांगत हन, आप हम उसने मांगत हन। मनु शतरूपा दिमाग लगे, ये दुनिया जहान के वस्तु भौतिकवाद से ऊपर उठ के अगर कहीं मांगना हे त काला मांगबे? भगवाने ल मांग ले। काबर? भगवान कहूं घर में रही, मांगे के टेंशन खतम। मान ले जाए कलेक्टर घर में बइठे हे, त तोला आवेदन लिखे लागही? नहीं लागे। वो चाय पिया ततके बेर जा, वो हमर वो दुहा के बोर खनवा दे गा। हाँ, होगे, समस्या के समाधान होगे। माने भगवान के मुहाटी में जब भी जाओ महतारी, जतेक हमर पिता तुल्य सज्जन व्यक्ति बइठे हो, जब भी भगवान के दरबार में माथ नवाए, पाँव परे, मांगना हे, कहीं मांगना हे ना, भगवान हमरे घर आ जाते। अरे आज हमर घर चीला रोटी रांधत हन, खाए ला जाते, त आज हमन देवारी मानत हन, हमर घर दर्शन दे देते। माता लक्ष्मी के पूजा करत हे, हमरे घर आ जा महतारी, आज तोर बर 56 भोग व्यवस्था हे। अइसे मांग के देखो। काबर? अच्छा, मांगना भी त एमे एक चीज अउ हे, विश्वास घलो होना चाहिए। अब वो मनु शतरूपा ल भगवान किहिस, चल ते मांगत हस कि तोर घर जन्म धर के आना हे, ठीक हे। अच्छा, अब बहुत बड़े प्रश्न उठथे करा। भगवान कहा देते, कहा था, हमर घर आबे कहा था, आहूं, त रहा तो कहूं विधायक अवइया रथे, अभी इहें तीन चार चीज बहुत जरूरी हे। ओकर आए के पहिली कति कर बइठे के कुर्सी लग जा रथे। ओ गाड़ी ले उतरे रही, कति फूल माला में स्वागत होना हे, ते पहिली सज जा रथे। बइठे के बाद काय चाय नाश्ता में रही, तहू पहिली तय रथे। ओतका तो ओतका बोले बर माइक अउ लाइट अउ अउ काय हो अइसे? भगवान मिल गे। कई झन पूछे, भैया, वो तो तपस्या मनु शतरूपा करे रहिस गा, अउ वहाँ दशरथ राम ह जनम धर के आ गे, उल्टा उल्टा। विचार करके देखो भाई, तपस्या वो दूनों झन करे रहिस हे, जनम धरे ते एखर घर, गलत होथे नहीं। करम ल मैं करत हँव, फल ल ए खाही, पेड़ ल मैं लगाँव, अउ टोर के मन खाही त मोला कइसे लागही? एहू बात आय। लेकिन हमर सनातन संस्कृति में अइसे परंपरा हे कि हमन पूर्व जनम ल मानथन। अब ओइसने पूर्व जनम के कथा हे। आज मनु शतरूपा भगवान ल कथे, हमर घर बेटा जनम धर के आतेस, हमर घर अवतार लेके आतेस, त हमन धन्य हो जतेन, अइसे कहिके। वो बात भगवान ल बहुत पसंद आइस। दुनिया में कई प्रकार के मांगने वाला हे, तेमे अगर कोनो मोला मांगत हे, मोर भक्ति मांगत हे। मैं तेकरे सेती केहेंव, अब मनु शतरूपा के रावण से काय दुश्मनी हे? माने हमन कइसे सोचथन, भगवान काबर जनम धरिस गा? वो सबरी कर बोइर खाए जाना रहिस गा, वो जटायु के वो अंत्येष्टि क्रिया करना रहिस गा, त वो बाली ल मारना रहिस गा, सुग्रीव संग मितान बदना रहिस गा, अंगद ल भेजना रहिस गा, हनुमान से मिलना रहिस गा। माने कुल मिला के हमन जेन दिखत ततके म हन। अच्छा, जे नी दिखत ते कइसे होही? जो दिखत हे वो ठीक हे, जो नी दिखत हे वो अउ ठीक हे। काबर? जतका दुरिहा ल देखबे ना, वो आँखी म दिखत हे, आदमी भौतिकता ल ही देखथे, भौतिकवाद ल ही देखथे। आओ, ज्यादा आध्यात्मिक चिंतन करना मोर ले थोड़ा सा कठिन हे, त आगे प्रसंग ल बढ़ात हँव। आज उही मनु शतरूपा के फल स्वरूप राजा दशरथ के घर भगवान ल जनम धर के आना हे। अब प्रश्न उठथे, ते पिछला जनम में काय बूता करे हस, तेला ए जनम में जानत हो का? अतका झन बइठे हन, पिछले जनम में ते हा काय रहेस तेला कोनो बता डरहू? अउ कति कर तुंहर घर रहिस तेला नी बता सकस। आज राजा दशरथ के संग घलो इही घटनाक्रम होथे कि जे मनु शतरूपा के रूप में ओमन तपस्या करे, ओला भुला गे हे, वो आज कहाँ बइठे हे? त अयोध्या के राजपाट ल चलात हे, राजगद्दी में बइठे राजा दशरथ भुला गे। राजा दशरथ इतना लीन हे अयोध्यावासी मन के सेवा सत्कार करे में, भुला गे कि लोग लइका नहीं। एक ठन शब्द हे कि गुरुदेव तुम्हारे चरणों की, गुरुदेव तुम्हारे चरणों की गर धूल जो मिल जाए, सच कहता हूं मैं, मेरी तकदीर बदल जाए, सच कहता हूं मैं, मेरी तकदीर बदल जाए। आज जेन राजा दशरथ हे, एखर कुल गुरु कहन या ओखर गुरु कहन, वशिष्ठ जी महाराज अपन पत्नी के साथ बइठे, इही चर्चा होत हे। वशिष्ठ जी महाराज के बाई ओला कहत हे कि चलो दशरथ भुला गे, भुला गे, माने मनु शतरूपा के रूप में तपस्या करे हे, ओ बात ल भुला गे, भुला गे। अरे ते हा जानत हस, अच्छा ते जानत हस त ओला बता दे। त वशिष्ठ जी महाराज कहे, अगर मैं जाके बताहूं सब काम ला कि ते दइसे दइसे करे रहे, ते करे रहे, अउ तोर फल स्वरूप तोला अइसे अइसे वरदान मिले, अइसे कहूं तहान ओला अहंकार हो जाही। माने मैं करे रहेंव, अरे मैं पहिली मनु शतरूपा रहेंव, मैं तपस्या करे रहेंव, मोर तपस्या से भगवान खुश होइस, खुश हो मोला आशीर्वाद दिस, मोर घर आहूं किस, माने कुल मिला के मैं अउ मोर राजा ही। वशिष्ठ जी महाराज कहे ये कहना ठीक नहीं। माने विचार करो, तोला बुखार आहे, डॉक्टर तुंहर घर पूछे ल आथे, कइसे लागत हे के? धन ते जाथस, मोला बने लागत हे के? आज भी विषय हे। आज वशिष्ठ जी महाराज ओखर पत्नी बात करत हे, कइसे बात करत हे, अब कइसे राजा दशरथ ला संकेत करही। आव एक प्यारा सा भजन के अंतरा लन, तेखर बाद रामचरित मानस के यात्रा करबो। प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय हो। बोलिए भरत प्रिय रामचंद्र की।